सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। दू दिवसीय दौरा पर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी मिस्र के राजधानी काहिरा पहुंचलन। पूर्वांचल एक्सप्रेस वे पर गरजल सेना के विमान। पटना से रांची के बीच चले वाला वंदे भारत एक्सप्रेस 28 जून से चलावल जाए। वंदे भारत एक्सप्रेस के नंबर 22,349 आउ 22,350 रहत। फर्जी वीजा पर छात्र सभे के कनाडा भेजे वाला दलाल के कैल गेल गिरफ्तार। गृह मंत्री अमित शाह मणिपुर के खराब स्थिति के लेके सर्वदलीय बैठक बुलौलन। वाल्मीकि टाइगर रिजर्व मानसून के देखइत 26 जून से 26 सितंबर तक जंगल सफारी बंद रहत। बिहार के अजय सिंह उर्फ कारू सिंह के यहाँ 100 करोड़ टैक्स के चोरी पकड़ल गेल हे। स्वीडन में बनावल जायत लकड़ी के सबला बड़गर शहर। रूस में निजी सेना के सशस्त्र विद्रोही कैलन विद्रोह। पुतिन कहलन तख्ता पलट के कोशिश कैल गेल। बगावत के कुचले लेल चेचन सेना तैयार। सितंबर में चीन के आधिकारिक यात्रा पर जयतन नेपाली प्रधानमंत्री पुष्प कमल दहाल प्रचंड। बीजिंग में चल रहल हे तेज लूक लहर, सभे लोग के घर में रहे के हिदायत देल गेल। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन में काव्य संध्या 461 के आयोजन कैल गेल, जेकर अध्यक्षता गजेंद्र लाल अधीर आउ संचालन अनिम का गुप्ता अन्नू कैलन। गया जी के 4000 से बेसी स्ट्रीट लाइट खराब है, जकरा बनावे वाला कोई न है। मगध मेडिकल कॉलेज में तो हद हो गए, रोगी के परिजन सभे के शौच जायला भी खरीदे पला पानी। बोध गया मुहाने नदी में अचानक से आए पानी। झारखंड में पानी बरसे से मुहानी में आ गए पानी। और अब कुछ खेल के समाचार। सैफ चैंपियनशिप में नेपाल के हरा के भारतीय टीम सेमीफाइनल में जगह बना लेलक। उन्हें कुवैत पाकिस्तान के 4-0 से हरा के सेमीफाइनल में जगह अपन लगभग पक्का कर लेलक। स्पेशल ओलंपिक में भारत 33 स्वर्ण पदक अपन झोली में डाल लेलक। अभी मानसून के पानी आवे में लगा है देरी है। गर्मी से लोग परेशान हत, गर्मी से बचते। चल चलित एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।